परिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं स्वाहा देवतेषु समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्य रवीन्द्रामामगस्त्यो भगवान् सदा स्वाहा राम राम महाबाहो शृणुवेदं सनातनं येन सर्वानरिर्वत्सा समरे विजयस्यसे स्वाहा पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावान्यवं नित्यमक्षयं परमं शिवं स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनोत्तमं स्वाहा रश्मिवन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं स्वाहा सर्वदेवात्मको येषा तेजस्वी रश्मिभावना एष देवासुरगणा लोकान् पातिकवस्तिभिः स्वाहा एष ब्रह्मा च विष्णु च शिवस्कन्दः प्रजापति महेन्द्रो धनलक्कालो यमः सोमो यमाम्पति स्वाहा पितरो वसवः साध्या अश्विनो मरुतो मनो वायुर्वन्ये प्रजा प्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः स्वाहा आदित्यस्य पिता सूर्यः खगपूषा गवस्तिमान् सुवर्णस्य शोभान् हिरण्यरेता दिवाकरः स्वाहा हरितस्वसहस्राब्जे सप्तसप्तिर्मरीचिमान् हिरोन्मदनः शम्भुस्पश्चा मार्तण्डको सुमान् स्वाहा हिरण्यगर्भः शिशिरस्तमनो अस्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्कः शिशिरनाशनः स्वाहा व्योमनाथस्तमो वेदी यज्ञजुस्सामपारगः हरवृष्टिरपामित्रो विन्दते